by दीपक शर्मा। धड़कन रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा। बोली बोली थावे वाली मैया की पूजा करे गईनी थावे में, सिर झुकावे उनका पावे में। पूजा करे गईनी थावे में, सिर झुकावे उनका पावे में। नजर उन कर आइल हमारा ऊपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी। पूजा करे गईनी थावे में, सिर झुकावे उनका पावे में। नजर उन कर आइल हमारा ऊपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहाली भातार हमके सुपर सखी। बोली बोली थावे वाली मैया की महिमा महान उनकर जाने ला जहान हो। सगरो तो होला उनकर इहे गुणगान हो। महिमा महान उनकर जाने ला जहान हो। सगरो तो होला उनकर इहे गुणगान हो। मंगनी ना कुछ हम सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी। बोली बोली आरा वाली आयरन देवी मैया की रात दिन पूजा कैनी फेरली नजर हो। उनके कृपा से मिलले सैया जी सुनार हो। रात दिन पूजा कैनी फेरली नजर हो। उनके कृपा से मिलले सैया जी सुनार हो। 9 दिन नवरात रही भूखलाए सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी। बोली बोली थावे वाली मैया की सुन लेली बिनती जवन सोचले राही मन में। कमी कौन नइखे अभय उजाला सजन में। सुन लेली बिनती जवन सोचले राही मन में। कमी कौन नइखे मनु सूरज सजन में। बाटे परिवार सब कुशलाए सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी। पूजा करे गईनी थावे में, सिर झुकावे उनका पावे में। नजर उन कर आइल हमारा ऊपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी, दिहली भातार हमके सुपर सखी। धड़कन रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।